खुशनूदिए ज़हरा के तलबगार जवानों, अब सर से कफन बांध लो बेदार जवानों, हो जाओ बस अब जंग को तैयार जवानों, इस वक्त के बाद से खबरदार जवानों। हाँ, नुसरत शब्बीर का मौका ये मिला है, की सदा सुन के लहू बोल रहा है। हम तेरे वफादार हैं लब्बैक या हुसैन, हम तेरे आज़ादार हैं लब्बैक या हुसैन, मरने को भी तैयार हैं लब्बैक या हुसैन, इस जीने से बेजार हैं लब्बैक या हुसैन, लब्बैक या हुसैन। अश्कों में लहू जिस्म का तब्दील हुआ है। સમીર એક જ દીકરો, પછી દીકરી હોય તો પણ દીકરીઓ તો બે હતી. બે છોકરીઓ ને એક છોકરો. એમના ઘરવાળા અક્ષર થઈ ગયા. ત્યાર પછી એમને અબ્બા જોડે કઈ ત્યાર પછી એમને અબ્બાથી એક તે છોકરી. ભેગી રહેતા હતા બસ ના અબ્બા છે ને એ અસુર હા અહીં નહીં ના ઈ નહીં. એટલે એમની બે છે. હા એમની જોડે નકો. બોલો તો કઈ જ રહ્યા